जय हो छठी मैया। छठी मैया के दिन आगुल बा, सूरज बाबा के दिन आगुल बा। छठ मैया नगर में आगुल बड़ी जय जयकार करे खातिर अपना भक्त लोग के। छठ महापर्व सबसे बड़ा पर्व हमने के हिंदू धर्म के बहुत महान ई छठ पूजा बा। देखी भैया लोग, गरीब से गरीब, अमीर से अमीर, जेकरा के बाबा जतना देले बन, छठ मैया जेकरा के जेतना देले बड़ी उतने में खुशी से बाबा के हाथ जोड़ के सभे कोई खड़ा होके खातिर तैयार बा। आ सबके मन में श्रद्धा उतने बा कि हम छठ व्रत करब, पांचे फल लेके, पचमेवा ही लेके, काहे ना अपना बाबा के हाथ जोड़ के जल में खड़ा रहब। लेकिन हम खड़ा रहब अपना बाबा के, हम जल में खड़ा रहब। लोग तैयार बा सब कोई। तो देखी भैया लोग, कल 5 तारीख के सब कोई बरौना करी, नहाए धोए, नहाए खाए। लौकी इतना बाजार में महंगा मिलता, लेकिन फिर भी सब कोई लेवे खातिर बाजार में लाइन लागल बा। भैया लोग जेकरा लगे बा ओहू, जेकरा के भगवान जितना देले बानी सूरज देव, सबके छठी मैया मनोकामना पूरा करी, सबके दिन दशा अच्छा रखी। हे छठ मैया, हाथ जोड़ के सब कोई छठ मैया के खड़ा रहे खातिर तैयार बा। सबके मन में श्रद्धा जागल बा। हे छठ मैया, 6 महीना पर सूरज बाबा लौटी ना, आ सब कोई इंतजार करला ये 6 महीना तक कि हे सूरज बाबा दिन दशा अच्छा रखी, कुशल मंगल रखी, हिते नाते घरे परिवारे टोला महला सब कोई के अमर रखी, सुख संपन्न रखी कि हम छठ व्रत करब। बड़ा भाग से छठ करे के सौभाग्य मिलेला। आ बड़ा भाग से जौन हम बताओ तनी एगो सौभाग्य बा कि जे सुनी। तो देखी बरौना लोग करता, सब कोई चूल्हा एक गो पार के तैयार कर ले बा कि हम अपन बरौना के खाना बनाए। बरौना के खाना बना के यही खाना खा के 3 दिन के व्रत रखे के बा। हिम्मत के बात बा हमनी के कि सूरज बाबा खातिर, हमनी के छठ मैया खातिर, हे छठ मैया सबके मनोकामना पूरा करी कि 3 दिन के उपवास हमनी के करे खातिर तैयार हो जाता। नहीं जा बच्चा से बच्चा, कुंवार से कुंवार, सब कोई एमे ही नहीं देखे के कि जेकर शादी हो गइल बा उहे छठ पूजा करी, जेकर बाल बच्चा हो गइल बा उहे छठ करी ना। जेकर शादी नहीं भइल वो एगो नारियल फूल ही लेके काहे ना सूरज बाबा के हाथ जोड़ के आ खड़ा हो जाला। ये एगो श्रद्धा होखेला। जेकरा श्रद्धा बा कि हमारा शरीर से कुछ नहीं बनत, कैसे करी हम छठ, तैयारी इतना हमरा से ना हुई, कोई बात ना। हम पचमेवे लेके आंचल में काहे ना बाबा लगे हाथ जोड़ के जल में खड़ा हो जाई, बहुत फल मिली। बाबा सब कुछ समझिला कि कौना वेशभूषा में बाड़ी आ कैसे हमारा खातिर पचमेवा लेके ई खड़ा हो गई बड़ी जल में। केहू खातिर रोक नहीं खे ई छठ व्रत, केहू खातिर रोक नहीं खे, सबके खातिर एक भाव बाबा एक समान पूजा लिही ना। तो कल लोग बरौना करी, भुइया में सूती लोग, नीचे में भुइया में बैठ के कल खाना खाई लोग। सब परबैतिन लोग के हाथ जोड़ के हम प्रणाम करतनी। सब परबैतिन लोग काल्हे से सब चीज बरा दीही। आ बहुत लोग दीपावली के सुबह से ही बरा देले बा, लहसुन प्याज सब कुछ बहुत लोग बरा देले बा पटना जिला में।
इस तरीका से छठ करता, बड़ा धूमधाम से होखेला छठ पूजा, बड़ा जोर से तैयारी चलता छठ पूजा के। कोई चूल्हा बनावता मिट्टी के, तो कोई चूल्हा खरीद के ले आवता, कोई लकड़ी खरीद के ले आवता बाबा के अरग पके हम ठेकुआ बनाए प्रसादी बनावे खातिर। कोई चूल्हा बनावता कि बरौना के खाना बनाए, कोई चूल्हा बनावता कि हम खरना करे खातिर बनाए बाबा के, वही पर खीर बनी उहे खरना होई। फिर वही चूल्हा के आदमी वही लगले बिना खरना कैले ठहर दे देवे के चाही। ठहर दे देवे से जूठा के भेव खत्म हो जाला। ऐसे आदमी खरना करे से पहले जौन चूल्हा पर खरना बनल बा, बरौना वाला चूल्हा पर ना, जौन चूल्हा पर ओरा बरौना कैले बनी उस चूल्हा पर खरना के प्रसादी ना बनी, बाबा के अर्घ देवे खातिर प्रसादी ना बनी। जौन खरना के चूल्हा एगो अलग होखला, वो चूल्हा पर ओरा खरना के बनैनी खीर और 2 हाथी रोटी। ओह प्रसादी में कितना शक्ति बा। आदमी टूट के कबर के जाला प्रसादी खाए खातिर। केकरा घरे छठ होखता कि जैती तनी हाथना प्रसादिया मिली तो बाबा के प्रसादिया हम खा लेती। हमहू जाइला, बहुत लोग जाला आ कितना श्रद्धा से सबके घरे घरे कहत चलला कि हमारा घरे प्रसादी खाए खातिर रही। प्रसादी के बहुत महत्व बा। जितने प्रसादी बांटी उतने फल मिलेला। तो देखी खरना के चूल्हा के बतावत रही, बरौना के तो चूल्हा हो गई, बरौना के अपन बना के खाना चूल्हा के साइड कर देनी। लेकिन जौन खरना के चूल्हा रोड़ा बनैले बनी, वो खरना के चूल्हा पर रोड़ा खरना के बना लेनी खरना करे खातिर। आ खरना करे से पहले खीर प्रसाद ग्रहण करे से पहले वो चूल्हा के ठहर दे देनी, तो वो चूल्हा जूठा ना भइल। ओमे के जितना जलावन जल गुल बा लकड़ी ओकरा के निकाल दी अलग कढ़ाई में। कढ़ाई में निकाल देनी, ओकरा में थोड़ा सा ठंडा हो जी तो कहीं अपन साइड में रख देवे के बा, फेंके के नहीं के साइड में रख देनी। काहे कि केहू के लांघन ना पड़े के चाही, केहू के धंगाए के ना चाही, लात से लांघन ना पड़े के चाही जब तक कि छठ नहीं के हो जात। ऐसे साइड में आदमी रख देवेला कि कोई बाल बच्चा छुए ना, लांघन ना पड़े। साइड में कह के चूल्हा के ठहर दे देवे के चाही, जैसे कि पानी छीट के वही लगले मिट्टी से थोड़ा सा लिप दही आ तब रौरा खरना करब तो चूल्हा जूठा ना होखेला। बिना ठहर देले बिना लिपले खरना ना करे के चाही। खरना करी तो सुहागन के मांग भर लेवे के चाही। अपन मांग भर के आ तबे रौरा हवन करी हो जा, जहाँ खरना करब तहाँ रौरा हवन कर ले हब। जेकरा पता नहीं है ओकरा खातिर हम बताओ तनी। जे नए नए बा छठ करे वाला पर्वतीन लोग, बहुत नए नए लोग बा, मालूम तो सबके होखला। माई चाची बहन दीदी फुआ नानी सब कोई के घरे सब कोई आवता, तो बतावे वाला तो बहुत लोग बा, एक से एक ज्ञानी लोग बा। लेकिन फिर भी एगो हम अपना तरीका से बताओ तनी, रोज सब के अच्छा लगी तो सुनब। तो देखी मांग भर लेवे के चाही। जब रौरा खरना करे बैठा तनी तो मांग भर ले हब। आ मांग भर के अगरासन पहले निकाल दे हब एगो प्लेट में। ओजे एगो दिया जला ले हब, अपना खरना लगे एगो दिया जला के धो दे हब। एक बाद में अगरासन निकलला के बाद में वो जे हवन कर देवे के बा, हवन में थोड़ा सा खीर और रोटी 2 हाथी थोड़ा सा डाल देवे के चाही हवन में। आ तब हाथ जोड़ के अपना सूरज देव के ध्यान लगा के कि हे सूरज बाबा हमरा और प्रसाद ग्रहण करतनी, हमार सुहाग बनैले रहिए बाबा। ऐसा ही सुहागन बन के हमरा और छठ व्रत करत रही। हे छठ मैया हमारा के सादा सुहागन रखी है। हे मैया गोदी में जौन बालक देले बाड़ू बनैले रही है, फुलवारी जय जयकार रखी है। हे छठ मैया टोला महला के आज़ाद रखी है, हिते नाता हमारा अमर आज़ाद रहो। हे छठ मैया कि फिर से हम अरोरा के छठ करत रही। हे छठी माई चमचम हमार सिंदूर चमकत रहे मांग के। हे छठ मैया गोदी के बालक हंसत खेलत रहो, पीठी आँच मत आवे दिहा। हे मैया इहे कह के आ प्रसादी के अपना ग्रहण करे के बा। प्रसादी भर पेट खाई रौरा। वो में थोड़ा सा
प्रसाद छोड़ देवे के चाही। हे परबैती लोग, प्रसाद छोड़ देवे से का होखला, जितना राउर बाल बच्चा बा घर में रोज से छोट बा, थोड़ा थोड़ा वो प्रसादी के खाई तो बहुत पुण्य मिली, बहुत फल मिली। ऐसे थरिया में थोड़ा सा छोड़ देवे के चाहिए अपना बाल बच्चा खातिर। कहे के चाहिए कि ल जा ई प्रसादी के तू लोग खा ल, आ वही बाल बच्चा से कहीं कि तू लोग धो भी दी है थरिया के, ओजा लिपवा दही, फिर ओजा धोवा दही, पोछवा दही। सब कैला के बाद में, साफ सफाई कैला के बाद में अपन प्रसादी बांटी, जहाँ तक बने तहाँ तक रोरा प्रसादी के बांटी। सुबह हमें उठ के कोई रात से ही प्रसादी बनावे लागेला, जेकर 10 गो सूप तैयार करे के बा, जेकर 11 गो सूप तैयार करे के बा, वो का करी रात से ही प्रसादी बनावे लागेला। आ जेकरा कम बनावे के बा 3 बजे भोर में, 4 बजे भोर में, 2 बजे रात में उठ के आ प्रसादी बनावे खातिर लोग तैयार हो जाता। नहा नहा के एक छीने कपड़ा पहन लेवे के चाही, एक छीने कपड़ा पहन प्रसाद बनावे के चाही बाबा के। बड़ा नियम धर्म से ई छठ पूजा के व्रत होखेला। ऐसा महान व्रत हमनी के हिंदू धर्म में एगो इहे हमनी के मिलल बा, छठ पूजा। बाकी तो सब कुछ हमनी के सब त्यौहार करबे करने जा, लेकिन ई जौन हमनी के त्यौहार बा, यह त्यौहार में हमनी के नहाते धोआते करते धरते टाइम पास हो जाला, आ मन भी लागेला, बड़ा सुंदर भी लागेला छठ पूजा। तो देखी प्रसादी बनैला के बाद में अपन डाल दौरा, कोई प्रसादी खरीदे खातिर भैया लोग के भेज देले बा, साथ में दीदी लोग भी चल गइल बा, सब प्रसाद खरीद के लेके आवता। आ डाल दौरा साजे खातिर ने तैयारी होता। प्रसाद बन गइल बा तो देखी प्रसाद बनला के बाद में अब डाल दौरा सजाए लागेला। सब प्रसाद के आदमी धो देवला, आ धोला के बाद में वो प्रसाद के जल के नहू फेंके के ना चाही। फिर से वो जल के कहीं बाल्टी में एक दिशा रख दही, लंघाए के ना चाही, केहू के लांघन ना लगे के चाही, केहू के पैर से धंगाए के ना चाही। आ ना तो रखे के जगह नहीं खे तो साइड होके कहीं पेड़ बा, वो पेड़ में डाल दही, पानी नीचे ना गिरे के चाही, ना तो केहू के पैर तो लग जाई। ऐसो पानी के रौरा साइड में ही डाली, जहाँ केहू के पैर ना ठेके। पेड़ पौधा में ही डाल दही, जहाँ केहू के पैर से ना लगे। बहुत नियम धर्म से ई छठ पूजा कइल जाला। आ यही में मन लागेला। कतनो नहाई जा हमनी के 10 बार नहान हो जाला, लेकिन कोई फर्क ना पड़ेला शरीर के। कितना शक्ति बाबा देही ना कि 3 दिन के त्यौहार हमनी के नहाते धोआते करते धरते पार लग जाला। आ बड़ा मन लागेला छठ पूजा करे में। ऐसा ही सब कोई के मन लागत होई। इहे छठ मैया से दुआ मांगतनी कि हे छठ मैया, सबके पर अपन कृपा आशीर्वाद बनैले रहब। मौका सबके दीही छठ करे के। हे छठ मैया, सब कोई के डाल दौरा साजे के मौका दीही। हे छठ मैया, तो देखी डाल में पहले डाले के चाहिए, दौरा में सबसे पहले डाले के चाहिए। अगर पियरी चावल रंग देले बानी तो पियरी चावल छीट देव तो बड़ा सुंदर बा। पियरी चावल छीट देवे के चाहिए। पीला, सूरज देव के पीला ही पसंद बा। पीला चावल के सूप में छीट देनी, एक बाद में दौरा में छीट देनी। थोड़ा थोड़ा छीटला के बाद में फल फूल से थोड़ा सा दौरा भी भर देनी। एक बाद में जितना रोरा इच्छा बा अपना सूप में भरनी। साथ में डाढ़ा भी चाहिए, एगो पीस भी चाहिए। फल फूल तो अनेकों मिलता, एको गो माला सजा ली। आ देखी जब डाल निकलला तो कितना सुंदर लागेला। आ जब दौरा निकलता तो गीत गावते देखी कैसे सब परबैती लोग जाली जा। यह गीत गावते जाए के चाहिए। जब दौरा निकलला, जब भैया लोग दौरा लेके सिर पर निकली न जा, हे परबैती लोग, कितना परबैती लोग राह के बहारत जाता, राह के बहारत जाता। कितना लोग धुआं परी करत जाता, कितना लोग धुआं परी करे वाला के गोड़ लागते जाता। हे प्रभु, तहार महिमा अपार बा। हे देव, तहार महिमा अपार बा। तो देखिए यह गीत गावे के चाहिए। हम गावत नहीं रोज सबे के बीच में। आशा ना उम्मीद करतनी कि गीत भी बहुत पसंद आई तो चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के लाइक करब, शेयर करब, कमेंट के मत भूलब। कमेंट में जरूर लिख के डालब। जय हो छठी मैया।
देखी जब दौरा सजा जाला, जब दौरा निकलला तो इहे गीतिया गावे के चाही। का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकती जास। का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकती जाय, बहंगी लचकती जाय। का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकती जाय, बहंगी लचकती जाय। पेन्ही ना बलमा जी पियरिया, बहंगी घाटे पहुँचाई, बहंगी घाटे पहुँचाई। पेन्ही ना भसुर जी पियरिया, बहंगी घाटे पहुँचाई, बहंगी घाटे पहुँचाई। बाट जे पूछे हो बटोहिया, दल के कारा के जाय, दल के कारा के जाय। आन्हरा होइबे रे बटोहिया, ई दल सूरज बाबा के जास, ई दल छठी मैया के जास, ई दल आदित्य बाबा के जास। का चाही बांस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकती जास। पेन्ही ना देवर जी पियरिया, बहंगी घाटे पहुँचाओ, बहंगी घाटे पहुँचाओ। पेन्ही ना देवर जी पियरिया, बहंगी घाटे पहुँचाओ, बहंगी घाटे पहुँचाओ। बाट जे पूछे हो बटोहिया, बहंगी के कारा के जाय, बहंगी के कारा के जाय। बाट जे पूछे हो बटोहिया, दल के कारा के जाय, दल के कारा के जाय। आन्हरा होइबे रे बटोहिया, दल सूरज बाबा के जाय, दल छठी मैया के जाय, ई दल आदित्य बाबा के जाय, ई दल सूरज बाबा के जाय, ई दल छठी मैया के जाय। देखी जब दौरा लोग उठावेला, थर थर शरीर कांपेला, थर थर देह कांपते दौरा हो घाट तक ले जाला भैया लोग, परवैती लोग साथे साथे जाली जा। ओहू लोग थर थर कांपेला कि कहीं दौरा केहू में ठेके मत, कहीं गिरे मत, थर थर ऐसन डेराते कांपते। बाबा पार लगा दी ना सबके, जेकरा से गलती अनजाने संजाने में होखला ओकरा के माफी भी करी ना बाबा।
हे बाबा राउर महिमा अपार बा, हे छठ मैया जय जयकार करी है, हे माता जय जयकार करी है, हे छठ मैया।